पीने दे पानी दी किल्लत मते सारे इलाकें च ऐ, शैह्रै च बी ते ग्राएं पिंडें च बी। पर इक टाइम हा जिसलै जगह जगह पर हैंड पंप लग्गे हे। एह् खबर सतीश शर्मा जी, जेह्ड़े कैबिनेट मिनिस्टर न, एह् थुआढ़े आस्तै ऐ। और थुआढ़े आस्तै इंपार्टेंट इस करियै कि खौड़ विधान सभा दे बिच स्वर्गीय मदन लाल शर्मा होरें जेह्ड़े हैंड पंप लाए हे, ओह् मते चिर खराब रेह्। ते जिसलै तुसें इलैक्शन जित्ती, ओह्दे बाद तुसें मते सारे ठीक बी करवाए, ओह् असें वीडियो बी चलाया। पर पिछली गर्मियें च इक हैंड पंप खड़ाह बल्ली च ऐ, ओह् ऐसी जगह पर लग्गे दा ऐ कि ओह्दे कोल स्कूल दी इक ग्राउंड ऐ जित्थै बच्चे खेलन आंदे न शामीं, लेकिन उ'नें जिसलै पानी पीना होंदा ऐ ते ओह् परतियै घर जंदे न, घरा पानी पीयै परतियै ग्राउंड च औंदे न। बिल्कुल ग्राउंड दे कन्नै हैंड पंप लग्गे दा। पिछली गर्मी च असें खबर चलाई ही और तुसें गी लिंक बी भेजेआ हा कि इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा, इक बड़ा पराना हैंड पंप लग्गे दा, एह्दी बड़ी जरूरत ऐ, क्योंकि 20-25 घर बी हैन उत्थै कोल, और इक एह् आम रस्ता ऐ, जेह्ड़े निकलदे न ओह् बी उत्थूं पानी पी सकदे न। और हैंड पंप जिसलै कोई चलांदा, जेह्ड़ा पानी अग्गें पिच्छें गेदा, उसी पक्षी, जनौर, पशु बगैरा बी पानी ओह् पी सकदे न, क्योंकि कंढी इलाका, उत्थै पानी दी किल्लत है गै। एह् खड़ाह बल्ली वार्ड नंबर 9, उत्थै हैंड पंप लग्गे दा ऐ। और उत्थूं दे भाई साहब ने सानूं डिटेल बनाइयै पूरी भेजी दी ऐ कि असें पिछले साल बी आखेआ हा और तुसें आखेआ कि एह् होई जाग कम्म, पर अजें तोड़ी होआ नेईं। ते मंत्री साहब, एह् प्रायोरिटी पर हैंड पंप दा कम्म ऐ। लिंक अस तुसें भेजी ओड़गे खबर दा, ते पता तुसें लग्गी गै जाना कुत्थै ऐ, क्योंकि पैह्लें बी भेजेआ हा। ते एह् कम्म प्रायोरिटी पर करवाना। इत्थै मात्र इक हैंड पंप ऐ, ओह्दी मरम्मत वास्तै गुहार लगाई ही मंत्री हुंदे कन्नै, पर गर्मियां दोबारा आई गेइयां, हैंड पंप दी कुसै ने सुद्ध बुद्ध नेईं लेई। एह् दिक्खो, सकदे ओ तुस हैंड पंप दी हालत केह् ऐ। और बच्चे इत्थै कन्नै गै ग्राउंड ऐ, बच्चे इत्थै खेलने आस्तै औंदे न, लगभग खेलदे गै रौंह्दे न। ते इ'नें पानी पीन जाना होऐ ते मुड़ी घर जाना। एह् दिक्खी सकदे तुस, एह् कन्नै ग्राउंड ऐ। एह् बच्चे इत्थै खेला दे न। जे कुसै त्रेह् गै लग्गी जा जां गलती नै कुसै बच्चे दी ऐसी जगह लग्गी जा, उसी पानी दी जरूरत पवै, क्या उसलै घर दौड़गे पानी लैन? जां इ'नें त्रेह् निं लगदी ऐ, जां कोई होर गल्ल ऐ, हून कुछ अस आखी निं सकदे। पर इक रिक्वेस्ट ऐ, तुं'दे अग्गें बी खबर पाओ ते मंत्री हुंदे अग्गें बी, ते नलके दा कोई सुधार कीता जा, क्योंकि गर्मियां आई गेइयां न, पारा चढ़ी गेआ ऐ, ते राही बी, रस्ता बी ऐ, औंदे जंदे कोई पानी पींदा, कोई पक्खरू पींदा, गेड़े दा होऐ कुसै ने, ते नेईं ते कुसै उप्पर बेहियै कामां ने बी उड्डी जाना। एह्दे कन्नै इक होर बी खबर लाई ही, ट्यूबवैल्ला दी, जेह्ड़ा लीक होआ दी टैंकी, पर ओह्दा बी कुछ निं होएआ। बड़ी मेहरबानी ऐ, इक एह् आम रस्ता ऐ, औने जाने आह्ला बी कोई पानी पी सकदा ऐ। ग्रां दे कन्नै गै जुड़दा ऐ। ते वीडियो पाने आह्ले हरबंस लाल, रोशन लाल, रमेश चंद्र, गंगा राम, मंगा राम, अशोक कुमार, जीत राम, बिट्टू राम, प्रकाश चंद, जसपाल, रसपाल। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। दूआ वीडियो, तवी नदी, कृष्णपुर मनवाल। 20-20 फुट दे गड्ढे पेई गेदे न, खड्डे पेई गेदे न तवी दे बिच। चौनें बक्खियें दा खरक लग्गी गेदी ऐ। बजह केह् ऐ कि दिनें रातीं समें दे स्हाबा ट्रैक्टर ट्रालियां उत्थूं दा माइनिंग करा दियां, रेता चुक्का दियां, इलीगल माइनिंग दिन रात चला दी, पुच्छने आह्ला कोई नहीं। जेह्ड़ा माइनिंग डिपार्टमेंट ऐ, ओह् बाहर नहीं निकलदा। पुलिस आह्ले अपनी जगह पर मस्त न। और डिप्टी सीएम साहब आखदे न कि में आपूं थोड़ी जाना ऐ इलीगल माइनिंग रोकन, ओह् ते डीएमओ दा कम्म ऐ। ते डीएमओ साहब ने कुत्थै कुत्थै जाना, मती सारी जगह पर होआ दी ऐ। एह् वीडियो इक कृष्णपुर मनवाल दा साढ़े कोल आए दा ऐ, और जि'नें भाई साहब ने बनाए दा, उ'नें पूरी डिटेल च दस्से दा कि कुत्थूं दा कम्म होआ दा ऐ ते कि'यां जा दा ऐ। फिर तां गै तवी दे बिच जिसलै कुतै हाड़ आंदा ते कोई न्हान गेदे बच्चे डुब्बा दे, क्योंकि खड्डे जेह्ड़े 30-30, 20-20 फुट पेई गेदे होंदे, और खरक पानी दी लगदी आनियै आबादी आह्ले इलाके गी, लोकें दियां जमीनां बी रुढ़दियां न ते कन्नै लोकें दे मकानें दा नुकसान बी होंदा। तां अगर समें रौंह्दे एह्दे पर ध्यान दित्ता जा, माइनिंग इत्थूं दा रोकी जा, ते तवी दा जेह्ड़ा बैड ऐ ओह् अपने तरीके कन्नै कम्म करै। जिसलै तुस कुदरत कन्नै इ'यै लेई खिलवाड़ करगे ओ, ते नुकसान उ'ऐ होना जि'यां अगस्त म्हीने होआ। जिसलै हाड़ आया, उ'नें ऐसी खरक लाई कि बिल्डिंगें दी बिल्डिंगां लेई गेआ, स्कूल कालेज बंद रेह् और मते सारे घरें गी नुकसान बी होआ। और किस वजह कन्नै? ओह् इस्सै वजह कन्नै कि जेह्ड़े करेट लग्गे दे हे, ओह् करेट जेह्ड़े हे, उस पानी च गै रुढ़ी गे, क्योंकि पानी दा बैड जेह्ड़ा हा तवी दा, ओह् डाउन च होई गेदा हा। और जेल्लै किट्ठा पानी हाड़ा कन्नै पेआ, ओह् सारें गी तबाह करियै लेई गेआ। एह् इक खतरा ऐ आने आह्ले दिनें दा होर, क्योंकि किशनपुर मनवाल तवी जेह्ड़ी ऐ, ओह् जम्मू शैह्रा बिच होइयै निकलदी ऐ फिर। ते जेल्लै पिच्छू दा पानी दा प्रैशर इस स्हाबा दा बनियै आएगा, ते अग्गें तुं'दे कोला सामना मुश्कल होई जाना। इस करियै थोह्ड़ा ध्यान देओ। ते एह् जेह्ड़ियां गड्डियां वीडियो च लब्भा दियां तुसें, समें स्हाबै ट्रैक्टर ट्रालियां दिन रातीं दौड़ा दियां, इं'दे पर रोक लाओ। एह् वीडियो दिक्खो पैह्ले, एह् उत्थूं दा इक भाई साहब ने सानूं भेजे दा। इस बेल्लै में किशनपुर दा जेह्ड़ी तवी नदी गुजरदी ऐ, ओह्दे इक कोने उप्पर खड़ोता दा ऐ। ते दिक्खी सकदे ओ तुस नज़ारा इलीगल माइनिंग दा। इलीगल माइनिंग दा नज़ारा एह् दिक्खो, 20-20 फुट खड्डे थल्ले गी चेन आह्लियां जेसीबियां करी ओड़े न। एह् शरेआम दिक्खी लैओ तुस, पूरी तवी नदी खंगालियै रक्खी ओड़ी इ'नें। ते हून इस माइनिंग दा असर जेह्ड़ा होआ दा ऐ इस इलाके उप्पर, ओह् बी में तुसेंगी दसगा। किशनपुर मनवाल दे इलाके दी एह् तवी ऐ, नदी ऐ, जेह्दे च ओह् दिक्खो सप्प जन केड्डे केड्डे बड्डे खड्डे बने दे न, 20-20 फुट, 30-30 फुट डूंह्गे करी बैठे दे। टिप्पर लग्गे दे ढोआ दे, क्रैशरें उप्पर माल जा दा, उत्थां लोकें गी 5-5 ज्हार रपेऽ दियां ट्रालियां थ्होआ दियां भरोची दियां, ते जगह सारी गौरमेंट दी। ते एह् दिक्खो इलीगल माइनिंग दा जेह्ड़ा असर ऐ, ओह् केह् ऐ। एह् दिक्खो, लोकें दियां घर, लोकें दियां हट्टियां पूरियां पूरियां रुढ़ने दे चक्करै च होई दियां। जेह्ड़े पासै मर्जी तुस भाल पाओ, माइनिंग दी बजह कन्नै बुरी हालत ऐ। ओह् भाई ध्यान देओ इत्त आह्ले पासै बी, नेईं तां ऐसा निं होऐ कि लोकें दे घर ते लोकें दे डंगरें आह्ले गोड़ ते लोकें दियां दकानां बी सारियां रुढ़ियै ते ओह् जम्मू पुलै उप्परा थ्होन जाइयै थल्ला। जै हिंद, जै भारत। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं, इक होर बड्डी खबर ऐ। ओह् खबर ऐ बार्डर इलाके दे किसानें दी। किसानें दी मंग ऐ मालिकाना हक देओ। जिन्ने बी अलाटी ऐ, 65 दे, 71 दे, वैस्ट पाकिस्तानी रिफ्यूजी, पीओजेके रिफ्यूजी, उ'नेंगी जमीनें दा मालिकाना हक चाहिदा, मुआवजा चाहिदा उस जमीन दा जेह्ड़ी पार ऐ। और एह् मते चिरै दी डिमांड चला दी। अरनिया च बार्डर संघर्ष समिति त्रेवा दी एक्स सरपंच बलबीर कौर, जेह्ड़ियां किसान एडवाइजरी बोर्ड दियां मैंबर बी हैन ते भाजपा दियां वरिष्ठ अभिनेत्री बी हैन, भाजपा कन्नै जुड़ी दियां नेता न। और मते सारे किसानें अज्ज अरनिया दे बिच प्रोटेस्ट कीता और ओह् धरने पर बैठी है। और डिमांड्स इ'यै न कि अगर तुस सानू 5-5 मरले दे प्लाट नेईं देई सकदे बार्डर आह्लें गी सुरक्षित जगह पर, जि'यां असें खबर चलाई कि ओह् नेईं थ्होने, ते जित्थै अस बैठे दे आं ओह्दा मालिकाना हक देओ, क्योंकि अलाटी जित्थै जित्थै बी हैन ओह् अजें धोड़ी बेचारे इ'यां गै न, अद्ध बश्कार फसे दे। फसलें दे मुआवजे नेईं थ्होंदे क्योंकि जमीन अपने नांऽ निं ऐ, मालिकाना हक है ही निं ऐ। जेह्ड़ी अपनी जमीन कुतै पिच्छें रेही दी ऐ ओह्दा थ्होएआ कक्ख निं। इस करियै लगातार प्रोटेस्ट उत्थै होआ दा ऐ। मते सारे किसान अज्ज पूरे बार्डर इलाके दे, आर एस पुरा, सुचेतगढ़, बिश्नाह, अरनिया, रामगढ़, जित्थूं जित्थूं धोड़ी एह् मैसेज पुज्जे दा हा, अज्ज ओह् सारे किसान उत्थै किट्ठे होए दे और प्रदर्शन अजें बी चला दा ऐ। तहसीलदार अरनिया मौके पर गे हे, उ'नें लोकें कन्नै गल्ल बी कीती ही, लेकिन लोक अपनी जगह पर अड़े दे न। उं'दी डिमांड इ'यै ऐ कि किसानें गी मालिकाना हक देओ, कोई बी अलाटी होए। और दूआ नंबर, रिजर्वेशन जेह्ड़ी किसानें दी ऐ बार्डर दी, ओह् बी कैह्ली तुस बंद करा दे ओ, ओह् बी ध्यान च रक्खो। दूआ मुआवजा, और त्रीया बिजली दी जेह्ड़ी प्रॉब्लम ऐ, बिजली दे बिल जेह्ड़े न, खास करियै बार्डर किसानें दे, ओह् ज्यादा न, और दूआ बिजली प्रॉपर आंदी बी निं ऐ। और त्री सब तो बड्डी डिमांड ऐ कि 5-5 मरले दे प्लाट अगर नेईं देने, जित्थै अस बैठे दे आं अलाटी, ओह्दा मालिकाना हक सानू देई देओ और मुआवजा बी देओ। और एह् वीडियो दिक्खो तुस, उत्थूं दा काफी संख्या च किसान उत्थै किट्ठे होए दे। एह् की होया? एह् की होया? साडा हक, साडा हक। चाची, अग्गें आओ। चुनिंदा लोक। साडी रिक्वेस्ट ओह् केह्ड़ी गल्ल दी आ कि सानू all types of allottees, local allotee हो गया, 47 वाला हो गया, 65-71 वाला हो गया, जां फिर वेस्ट पाकिस्तानी हो गया, सानू मालकाना हक दित्ते जाण। 78 साल हो गए सानू तुहाडे मूंह वल देखदियां, सानू मालकाना हक दो। और दूसरा, जिन्ना साडा रिजर्वेशन आ साडे किसानां दा, वेखो, सानू रिजर्वेशन वीकर सैक्शन करके मिलेआ सी। विस्तार दे विच तुहानू विजय चौधरी जी ने दस्सेआ, मैं, बहुत वक्ता ने साडे बोलण वाले। इहदे विच 6 किलोमीटर साडी रिजर्वेशन आ। किसानां दी बिजली जेह्ड़ी आ, ओह् फ्री करो। क्यों? क्योंकि तुसीं 25-25, 30-30 साल दा किराया जेह्ड़ा कड्ढ किसानां दे सिर 'च मारेआ। किसानां दी इन्नी जमीन नेईं हैगी, 2-2, 4-4 कनाल दे बार्डर दे वासी ने। और तुसीं एह् सोचो कि अगर तुसीं इन्हां नूं बिजली बी नेईं दे सकदे, जेह्ड़ी मेरी स्टेट दे विच, जम्मू कश्मीर विच पैदा हुंदी आ, ते जेकर असीं तुहाडे तों ओह् डिमांड कर लईए कि जेह्ड़ा हरियाणा और पंजाब तों तुहानू लिआना पवे, तुसीं तां सानू भुक्खे मार दोगे। और सैकंड, जेकर तुसीं सानू 5-5 मरले जमीन नेईं दे सकदे, कोई गल्ल नेईं, तुसीं सानू जित्थे असीं बैठे आं, ओह्दे मालक बना दो। असीं तुहाडे कोल सिर्फ, असीं मनदे आं गौरमैंट कोले पैसा है नेईं, जेके गौरमैंट इस टाइम भुक्खी नंगी ऐ, एह्दे कोल पैसा है नेईं, एह् बिल्कुल नंगे हो चुके आ किसान, इन्हां दे जेह्ड़े खजाने आ, ओह् खाली आ, बिल्कुल सही आ। और अगर असीं एह् पोल फोलांगे, असीं ओह् चीजां नेईं बोलना चांह्दे, पर सानू मालक बना दो जित्थे असीं बैठे आं। एह् धरना मत जाणेओ इक दिन दा, एह् धरना साडा एंड ब्रेथ तक चलूगा, क्योंकि एह् धरना हुण असीं आगाह कीता सी, 2 महीने हो गए लगातार आगाह कर रहे सी, सानू रोड ते निकलण नूं मजबूर ना करो, पर तुसीं सानू मजबूर कीता, हुण भोगना तुसीं आ, असीं नेईं भोगना। तुसीं कोई गल्ल नेईं, बल प्रयोग बी साडे ते करोगे, सानू पता ऐ, करो, कोई टैंशन नेईं, असीं खाण नूं बैठे आं। बहुत बहुत धन्नवाद। सरपंच विजय चौधरी, पंचायत नेकवाल, ब्लाक सुचेतगढ़। अज्ज जेह्ड़ा साढ़ा बार्डर किसान संघर्ष समिति दे बैनर तले साढ़ा जेह्ड़ा एह् एजिटेशन होआ दी ऐ, एह्दा असेंगी क्यों जरूरत पेई, एह् में दस्सना चाह्न्नां तुसेंगी। क्योंकि दिसंबर म्हीनै असें पैह्ले बी एह्दे पर इक एजिटेशन कीती ही सही कलां पंचायत बार्डर च, लेकिन असें एडमिनिस्ट्रेशन प्लस सरकार गी चताया हा कि सानू रोड पर आने लेई, मतलब, मजबूर निं करेओ ऐ। एह्दे पैह्ला में अगर तुसेंगी दस्सां ते केईं लोक आखदे हे कि तुसीं पेपर वर्क निं करदे ऐ, वर्बली तुसीं कैंह्दे ओ सरकारें गी। में तुसेंगी अपनी गल्ल जित्थै तक दस्सना कि में होम मिनिस्टर अपने अमित शाह तक बी लैटर और मेल करते। ओह्दे बाद में अपने एमपी जुगल किशोर होरें गी लै के जेह्ड़े साढ़े मुद्दे न, ओनरशिप राइट, पीएम किसान निधि, बार्डर पर जेह्ड़ी साढ़ी जमीन ऐ, में तां आखांगा इलीगल पोजैशन जेह्ड़ी उ'नें बीएसएफ ने साढ़ी नजायज कब्जा साढ़ी जमीन कीती दी ऐ। और में एह् बी दस्स छड़ना तुहानू कि बार्डर दा कोई ऐसा ग्रां निं जेह्दी 50% जमीन ऐ जेह्ड़ी बार्डर फैंसिंग जेह्ड़ी उग्रवादियें गी रोकने वास्तै लगाई दी ऐ, ओह्दे अग्गें चली गेदी ऐ। और 2-2, 4-4 कनाल जमीन जेह्ड़ी साढ़े कोल बची दी ऐ, ओह्दे बी असीं मालक निं ऐ। और अज्ज दिन तक हर सरकार ने असेंगी दूसरे दर्जे दा, अज्ज दिन तक असीं दूसरे दर्जे दे शैह्री आं। और में कहांगा कि जेह्ड़े 1947 आह्ले न, उं'दी चौथी पीढ़ी जाने आह्ली ऐ, और जेह्ड़े 1965, 71 और 47 आह्ले न, मतलब 1965 और 71 आह्ले न, इं'दी सारी त्री पीढ़ी ऐ जेह्ड़ी, ओह् खत्म होने आह्ली ऐ, क्योंकि साढ़े दादा जी गी एह् जमीन ऐ जेह्ड़ी अलाट होई ही, ओह्दे बाद दादा जी बी चले गे, मेरे फादर साहब बी चले गे, ते मेरी उम्र बी 60 साल ऐ। में लैटर लिखदे लिखदे अगर में उ'नेंगी सारे किट्ठा कीता होंदा ते इक ट्रक रद्दी बनदी ही। ही, जित्थै तक मैं हर जगह बीएसएफ तक भी अप्रोच कीती, एसडीएम, डीसी, डिवकॉम जम्मू और हर ब्लाक दिवस। अज्ज थोड़े दिन पैह्लां मैं तुसेंगी दस्सना कि ब्लाक दिवस होया 27 तरीक अपने चक्रोई च, 27 जनवरी। 27 जनवरी गी साढ़ा उत्थै ब्लाक दिवस होया। उत्थै जनाब साढ़े डीसी जम्मू भी आए दे हे। मैं बड़ा उ'नेंगी विस्तार च दस्सेआ कि सानू 1965-71 आह्लें गी ओनरशिप राइट देओ। ओह्दे बाद पीएम किसान निधि, जद के गौरमेंट जेह्ड़ी पीएम किसान सम्मान निधि ऐ, ओह् किसान गी, क्या ओह् किसे दी जमीन बाह् दा ऐ जां अपनी बाह् दा ऐ, उस हर किसान गी ओह् जेह्ड़ा ऐ, ओह् मदद मिलनी चाहिदी ऐ। लेकिन स्पैशली जेह्ड़े J&K दे अलाटी ने 1965-71 और 1947 आह्ले लोकल अलाटी, उ'नेंगी एह् जेह्ड़ी ऐ पीएम किसान निधि दे जेह्ड़ा सम्मान किसान निधि ऐ, एह्दा बेनिफिट नहीं मिला दा। एह् बी बड़ा बड्डा भेदभाव ऐ। ओह्दे बाद पिछले 25 साल दी जेह्ड़ी बीएसएफ ने साढ़ी जमीन बार्डर पर अक्वायर्ड कीती ऐ, ओह्दा 1 रपेआ इ'नें अज्ज दिन तक सानू मुआवजा नहीं दित्ता ऐ। और चौथा जेह्ड़ा बिजली दा ऐ, बिजली दा मैं तुसेंगी दस्सां कि जि'यां मैडम होरें बी केहा, साढ़े सारे वक्ता एह् गल्ल आखा दे न कि 6 किलोमीटर तक सानू रिजर्वेशन बार्डर आह्लें गी दित्ती ऐ, तां क्योंकि एह् बहुत ही कमजोर लोक न। तो असीं चाह्न्ने आं कि on the basis of other state of Hindustan, जेह्ड़ियां बाकी जेह्ड़ियां रियासतां न, जि'यां उत्थै बिजली किसानें गी फ्री दित्ती जा रही ऐ, ते साढ़े ते छोटे छोटे किसान न। और इक होर गल्ल, थोह्ड़ा जेहा एरिया जेह्ड़ा साढ़ा, जेह्दे च फसल होंदी ऐ बासमती दी, और बासमती जेह्ड़ी ऐ पूरे वर्ल्ड च साढ़ी, अगर तुसीं पानी नहीं देओगे ते एह् जेह्ड़ी बासमती दी फसल कि'यां आवैगी? और तुसीं बी जेह्ड़े उप्पर लोक बैठे दे ओ, एह् जेह्ड़े बासमती दे चौल खंदे ओ, अगर इत्थै नहीं आवैगी ते कित्थूं खाओगे? ते इस कारण असीं गौरमेंट अग्गें डिमांड ऐ कि जिन्ने बी मैं मुद्दें पर, जिन्ने बी प्रॉब्लम उप्पर बोलेआ आं, अज्ज असीं रोड उप्पर आए आं, अज्ज थोड़े लोक आए आं, एह् हो सकदा ऐ कि पूरा बार्डर जेह्ड़ा कठुए दी लै कन्नै शैह्रे तक इक होऐ, जम्मू गी ब्लाक करै, ओह्दी पैह्ला पैह्ला साढ़े जेह्ड़े मसले न, गौरमेंट एह् अपने जैह्न च लेआ और इसी हल करै। जय हिंद, जय भारत। हून अग्गें चलने आं, इक साढ़े कोल वीडियो होर आए दा, एह् फोटो बी ऐ, एह् असें पैह्लें बी इक बारी खबर चलाई ही। अज्ज परतियै चला दे आं ते शाम लाल जी थुआढ़े एरिये दा, तुहानू बी लिंक भेजगे। एह् मशीन दुमाना दा इलाका ऐ, गुरुद्वारे कोलू लेइयै नागमनी चौक तक्कर एह् रोड दी जेह्ड़ी हालत ऐ बड़ी खस्ता होई दी ऐ। इस दे बारे च केई एस्टिमेट बी बने। डीडीसी भूषण बराल होरें, एक्स सरपंच पवन सलाथिया होर, उ'नें एमएलए शाम हुंदे कोल बी एह् गे, तुसें बी लैटर पर साइन कीते, लेकिन एह् अजें धोड़ी रोड नहीं बनेआ। और लोकें दी मांग ऐ ते हून जेह्ड़े छड़े आवा दे न, इं'दे दिनें च बनाया जा, ताकि बरसात कोला पैह्लें पैह्लें रोड एह् बनी जा। नेईं ते पिछली बारिशें च इस रोड दी केह् हालत ही, ओह् वीडियो बी उ'नें भेजे दा ऐ कि गोडा गोडा पानी हा, लोकें दा निकलना मुश्कल होई गेदा हा। ते एमएलए नार्थ शाम लाल शर्मा जी, थुआढ़े एरिये च पौंदा एह् एरिया, ते इसी बी थोह्ड़ा प्रायोरिटी पर दिक्खो। एह् अज्ज तुसें लिंक भेजने आं, एह् खबर असें पैह्लें बी चलाई दी ऐ। जैसा कि आप लोग देख रहे हैं, ये मशीन दुमाना से लेकर नागबनी मोड़ तक के विजुअल्स हैं। ये सिर्फ एक बारिश का हाल नहीं है, चाहे थोड़ी सी बारिश हो या कुछ भी, ये रास्ता हमेशा ऐसे ही रहता है। यहाँ पे आज तक कोई एडमिनिस्ट्रेशन नहीं आया है, यहाँ पे आज तक कोई एक ऐसा इंसान, ना पंच ना सरपंच, यहाँ तक कि हमारे एमएलए तक कोई नहीं आता है। ये हम लोगों को परेशानी होती है, दिक्कत होती है। हमारा स्कूल कॉलेज जाना बहुत मुश्किल है, घर का सामान लेना वो नहीं जाने होता है, इतनी बुरी हालत है इस रास्ते की। मेरी बस यही रिक्वेस्ट है कि एडमिनिस्ट्रेशन यहाँ पे आए और एक बार देखे, हम लोगों की परेशानी को समझे कि हम कितनी परेशानियों से यहाँ से निकलते हैं इस रास्ते से, इस रास्ते की डेवलपमेंट होए, रास्ता बना जाए। ओह्दे बाद च दिव्यांग कल्याण संघ दी इक बैठक अखनूर च होंदी ऐ, जेह्दे सुशील कुमार शर्मा, शाम लाल शर्मा, एह् तमाम जेह्ड़े इं'दे पदाधिकारी न, ओह् बैठदे न। ओह्दे च उमर सरकार ने बजट दे बिच जेह्ड़ा विकलांगें आस्तै इक गल्लबात रक्खी कि फंड लैना सैंटर कोला ते ओह्दे आस्तै फिर 4000 पेंशन ते बाकी फ्री बस सेवा, एह् तमाम मुद्दें पर चर्चा बी कीती गेई। लेकिन अज्ज जम्मू शैह्र दे बिच मती सारी जेह्ड़ी ट्रैफिक जेह्ड़ी डिस्टर्ब होई, ओह् सारे दिव्यांग संघ ने आनियै प्रोटेस्ट कीता कि उमर सरकार जेह्ड़ी ऐ दिव्यांगें कन्नै एह् जेह्ड़ा भेदभाव करा दी ऐ, ना ते प्रॉपर उन्नी पेंशन थ्होआ दी जिन्नी चाहिदी ऐ। ओह् चांह्दे न कि 2016 दा जेह्ड़ा इक एसआरओ कानून ऐ, उसी लागू कीता जा, ओह्दे च इ'नेंगी पेंशन मिलै और बकायदा बस दे बिच फ्री सेवा होनी चाहिदी जित्थै बी दिव्यांग जंदे न। होर बी बाकी जेह्ड़ियां जन कल्याण दियां सुविधां न, ओह् दिव्यांग जनें गी मिलनियां चाहिदियां न। ते एह् बैठक अखनूर च होई ऐ ते प्रोटेस्ट अज्ज जम्मू च होया ऐ कि उमर सरकार दे खिलाफ एह् सारे लोक इक लामबंद होए न कि बजट दे बिच बोलना ते फंड लैना, लेकिन अमली तौर पर जमीनी सतह पर कम्म करना, ओह्दे च बड़ा फर्क ऐ। ते विकलांगें कन्नै सरकार जेह्ड़ी ऐ, ओह् भेदभाव करा दी ऐ। ते एह् साथियो, साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। खबर दे कैप्शन च मोबाइल नंबर ऐ, ओह्दे च तुस अपने फोटो वीडियो मुद्दे सानू भेजी सकदे ओ। अस थुआढ़े प्रतिनिधियें तक पजागे, कोशिश करगे कोई मसले तुं'दे हल बी होई जान। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट बी जरूर करना।